इहे नाम है सुखराम उरांव और एन सर्विस नाना लिखा फौज नु राजकम पहले आगु अच्छा। सितंबर नु पेंशन पेंशन बचकम। ओ रिटायर मंच के होले बा फौज नु राजका देश की बहुत सेवा नंद के फौज नु इंदोला 24 साल राजका तो डंडी गुट्ठी पाड़नु राल के का भुरुका नीन हो आसान के करके उतना तो मां भुलरकन आकु मतलब यादगार हुर्मी रही। ओ बहुत बढ़िया नमते नमते ये सब याद रहिया कुन तकले। अच्छा अच्छा मतलब नहीं डंडी गुट्ठी में पाड़ते गुट्ठी दे पा नहीं खेला जैसे टंगर कर अच्छा है तेंगा लगा के लिए ने खेल हो बहुत बढ़िया सदा है और डंडी पाड़ते लगता है आका आका रिजवे लगता है। हां आसान आसान ओ तो लगे लगे हाथ होता डंडी हो पाड़ा के तेंगा है ना। अच्छा ठीक रही तो इनेला तो जेठ हरसा केरा ओकर बाद नु फिर जेठ हसारी मानो कालो तो इस तरह के 12 महीना ही 12 रकम ता मतलब रागे काली मतलब रीति रिवाज रही और डंडी कुठी रही हुर्मी ती पिलकी ना तो अब जेठ तो फिर जेठ जात्रा इना इंटा डंडी एने सुरनंदन चीदन। हां जेठ जात्रा पार के आपको थोड़ा सा मानदार हो ठोकर होले बढ़िया लगो। हां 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 ला तो सुरनंदन चीदन है। हां हां एकदम एकदम खेपतन एकदम अर्थ करतन और निघा बिया डंडी कुठी होमा कुणखर चाकोर आपको नेरो कोटे खे खे ने नम है दुनिया नेरो बा। हां बहुत बढ़िया बहुत बढ़िया। आज जितना अर्थ मेहनत लगता ये डंडे और इबड़ा पढ़ होरमर ताली ठोक के जी के बहुत बढ़िया पढ़कर बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो बहुत बढ़िया पाड़कर एकदम बहुत दौ लग गया पेलो जिया लखरा लगी। बहुत बढ़िया जेठे जतरा डंडी पाड़कर वाह। हाँ जेठ जतरा होता ना। हाँ फिर आषाढ़ी आशा लगी तो थोड़ा सा आषाढ़ी डंडी एकदम तेंगा चिंतन। हाँ ठीक रही, ठीक रही। हाँ रे यो जिया तवारी सते बाबा तवारी रे गेंदा फूल बगीचा रे सोना गेंदा फूल बगीचा। बहुत बढ़िया, बहुत डर लग गया भाई डंडी और न खेल गई बाजा मेना के बहुत कम मौका हखरी। बहुत बढ़िया लग गया कीने निंदा बढ़िया माता गुट्टी और डंडी में ताजकर 12 महीना नो 13 रकम की रागे और डंडी। तो थोड़ा सा उल्टा उल्टा करके हुरमी डंडी और रागे के बारे में थोड़ा सा एक एक लाइन पाड़ो के तेंगे भैंस केने पाड़ो इन्ने रागे। साला साला बिड़ाया यो दलाए दलाए कदू ये सबको मोरे खायो बड़ी दगा दे बरे खा बड़ी दगा दे। हीरो पे के तोर पालो सिकी सारी धान ए सको बरे खायो बड़ी दगा दे ई लेके पारना दादा ई रोपा नु। हां रोपा नु। हां फिर उकर बाद नु फिर करमार सिकाली तुरतेन जैसे अखड़ा चढ़ना नु अलगे डंडी, कहानी सुनना नु अलगे डंडी, तो हमारी तो राग थोड़ा सा अलग अलग रही। अच्छा अखड़ा वाला डंडी पाड़ के होले अखड़ा डंडी पाड़ कुछ भाई चलते हिसा तो भया रे सतो करम गाणे सातो गोतनी सेवा का हराए हो सातो गोतनी सेवा का हिरे अरे वाको बात नयो मछारी तिया नरे छोटकी पुतौ करम सेवा का राई हो छोटकी पुतौ करम सेवा का ई राग काली दादा। हां करम डंडी कोली कोटया रे दाता रंगला छोड़ी तो कहाँ गेले भैया दाता रंगला छोड़ी कहाँ गेल। ई राग नु मतलब दीपावली वाला जो माठा माने वाला जदुरा वाला। हां अच्छा हमारा हमारा मादया कोली कोटया रे दाता रंगला छोड़ी तो कहाँ गेले भैया दाता रंगला छोड़ी कहाँ गेल ई लेके पार्टनर ओकर बाद नु फिर ओकर बाद तुरते फिर अघन आरसी काली। हां अघन नु फिर दूसरे डंडी मा निकाली ओकर बाद अघन तक फिर पूछ में तो फिर शादी ब्याह भरो कालो फिर बाद में फिर होटेंगिया शुरू कर मानो कालो। अच्छा होले अघन के बाद नु बेंजा बरी तो बेंजा डंडी उठा का बेंजन का डंडी का होए होते लागे ना नींदो नाही लागे ए गिरे जड़ो लागे ना नींदो नाही लागे हाय पुरा केरा डिसी नयो रुसुल कुसुल करे हे ले जड़ो लगे ना नींदो नाही लागे ना जड़ो लगे ना नींदो नाही। बेंजा डंडी रह चाहिए कुड़ुख नु डंबा चाखदर कुड़ुख नु अखदर लाउ तो बनो पाएस कुड़ुख नु। हां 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 हे टोंगरी को तारे तारे ई गाय तो चारा लो मोय टोंगरी को तारे तारे गाय तो चारा लो मोय तलो शिकर बुदा तारे बछर हिरवालो इतुलो सिका बुदा तारे बछर हिरवालो my बछर हिरवालो टोंगरी को तारे तारे ई गाय तो चारा लो मोय टोंगरी को तारे तारे गाय तो चारा लो मोय तलो सिक बुदा तारे बछर हिरवालो इतुलो सिक बुदा तारे बछर हिरवालो my बछर हिरवालो दे तो गे आयो मोरा सांझी कर बासी भात दे तो गे आयो मोरा सांझी कर बासी भात हमें जाबू की गे आयो बछरू खोजारे हमें जाबू की गे माई बछरू खोजार यो बछरू खोजारे आयो घरे बाबा घरे रिग बिगी चिकन पीड़ा आयो घरे बाबा घरे रिगी बिगी चिकन पीड़ा रिगी बिगी चिकन पीड़ा छुटा कन्हैया रिगी बिगी चिकन पीड़ा छुटा कन्हैया रे छुटा कन्हैया रे आयो घरे बाबा घरे रिगी बिगी चिकन पीड़ा आयो घरे बाबा घरे रिगी चिकन पीड़ा रिगी रिगी चिकन पीड़ा छुटत नहीं यार। रिगी चिकन पीड़ा छुटत नहीं यार रे छुटत नहीं यार। दुलार बेटी के नात बेच बेजो दुलार बेटी के नात बेच बेजो के लाइन देता रघुलची लड़ी पानी के लाइन देता रघुलची लड़ी पानी रघुलची लड़ी पानी। अयो हरि गुना गवे गगरी धारा बे अयो हरि गुना गवे रे बड़ा निदार बे अयो नरा कलालो की बड़ा निदार बे अयो नरा कतलो रे नरा कतलो रे। गगरी धार बे अयो हरि गुना गवे रे गगरी धार बे अयो हरि गुना गवे रे बड़ा निदार बे अयो नरा कतलो बड़ा निदार बे अयो नरा कतलो रे नरा कतलो रे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत एकदम बहुत सुंदर तीनों जना नीम एकदम मिलकर की डंडी पाड़ कर एकदम बढ़िया से आजम तो लग गया, आजम तो लग गया और एकदम स्पेशल लकल की निभा डंडी कुट्टी पाड़ का कुट्टी मतलब इन्ने आ बहुत अलर्तिन का संकरकन कुट्टी रहता, लेकिन इन्ने बढ़िया से दो से तीनों जना मिलकर किन्ने ने हॉल पढ़ कर निमा के एन बहुत बहुत धन्यवाद चीजन क्या ऐसा नीम ऐसा ऑनलाइन घाती बरसकर और कचना खरकर हूँ एड़पा पल्ली की और मैं फौज रथ का दिन हूँ तिनके और सबसे कोहा कथा कि नवा रीति रिवाज नवा डंडी और नवा संस्कृति की पत्तनु इंदा दो हुर्मी करम डंडी और डमकच डंडी और फक्कू डंडी बिंजा डंडी कुछ हुर्मी में तास्कर तीन कुड़खार ने की इबड़ा कुठी की बारे नो बलनार निभाय कथन और डंडी थी बहुत कुछ सीख रहा अंगोर अंगोर किन्ने नभा डंडी और इन्ने नभा रागे वाली बात तो निभा के बहुत बहुत धन्यवाद बता और वो लगी वो लगी ठीक ई लाइन नो जोड़ आगे निंगा हूं धन्यवाद दादा।